মনরে ঘড়ি ঘড়ি ওই না কাড়ি বেদির কাটিল বর যেতিকি বর বা হইতিলে কেই ন রইলে ঘর তো তিনি ঘরণী কল বিরি বাটিল চকুଳି কল নাଳୁଆ ମୁହଁରେ କହି ମୁଡି ଆସନ ବାଟେଇ ବଇଛି ମୁଡା ଆସିବ ଆସିଲେ କହୁଛି ଇଏ ବାମ୍ଫନ ବୋଲେ ସଦ ହେଇଛି लो ହାଲୋ ନେଉଟି ଆସକ ତାଲକୁ ତୁକୁଡୁ ତଇରେ ପଡିଛି କାକର ତରି ଭଳି ଆଲିଗଡ ଡକା ଜାକେରେ ଯିବ କାକର ଉଠୁ ବାଙ୍ଗିରି ବସ ମ ଦୁଦୁରା ଗୁଡକୁ ଖସଲୋ ଉଠିବିନି କି ବସିବିନି ତ ଦୁଦୁରା ଗୁଡକୁ ଘସିବିନି କି କଥା କହିବି କାହା କତର ତ ଘଇତା ପିଟୁଛି ତା ବେଣ୍ଟର କି କଥା କହିବି କାହା କଥା ତ ମାଇ ପକୁଡୁଛି କୁଡି ବେଟାର ମୋ ମାଇପ ମତେ ମାଇଲା ସାଇ ବାଲାଙ୍କର କଣ ଗଲା ରାଣ୍ଡ ଆଣ୍ଟୁକୁଡି ତ ଘର କଳି କଜିଆ ନାହିଁ ତ ଘଇତା ଆତର ମୁଁ ଧାଇଁ ବାଇଗଣ ପରିବା ଦିଶ ଉතුଣି ଝଗଡା ଲାଗିଲେ ଘଇ ତାକୁ ମାରିବା ଆଳୁ ବାଇଗଣ 15-17 ଦୁଧସର ହେଲା ମହଙ୍ଗା ଲ ଆଳୁ ବାଇଗଣ 15-17 ଦୁଧସର ହେଲା ମହଙ୍ଗା ଲ ଉପରଟା ତର ଚିକଣ ଚାକଣ ଭିତରଟା ଫୁଲ ଫମ୍ପା ମଲି ଢପ ଅତର ମତର ସତର ତ ମା ବି ଗୁଥିଲା ପତିରି ସୁଗୁଆ ପୁଅର ସୋନି ଚାଟର ଲ ଡେଇଁ ଗଲା ବଗଲ ବାଙ୍ଗିରି ଡେଇଁ ଗଲା ବଗ କାଲି ରାତିରେ ହାଣ୍ଡି ଖାଉଥିଲ ଘଇତା ଦେଇଛି ଗାଣ୍ଡିରେ ଦାଗ ଡେଇଁ ଗଲା ବଣିରେ ନାଗର ଡେଇଁ ଗଲା ବଣି ତୋରି ମାଇ ପଠିଆ ଚୁଣି ଏ ଗାଁ ଟୁକାନେ ବେଟାଣି ଲ ଆକୁ ବୁଦା ଖସଲ ବାଙ୍ଗିରି ଆକୁ ବୁଦା ଖସ କାଲି ରାତିରେ ମତେ ଡାକୁଥିଲୁ ପ୍ୟାଣ୍ଟ ପିନ୍ଧେଇବ ଆସ ଆକୁବାଡି ତଳେ ଜନ୍ନ କାଲି ରାତିରେ ସପ ଦେଖ ମାଇ ପକୁଡୁଛି ଧାନ ଲ ନଈରେ ପୁତିଲି ଖିଲଲା ବାଙ୍ଗିରି ନଈରେ ପୁତିଲି ଖିଲ ଚାରିପଟ ମନ୍ଦାର ଫୁଲ ତ ଘଇତା କଲେନେ ଚିଲ ନଈରେ କୁଚିଆ ଗାତ କୁଚିଆ ବୋଲି ଧରି ପକେଲି ମୋ ନୂଆ ସମୁଦ୍ର ହାତାଇଲ ନଈର ସରୁ ବାଲି ତଗର ରନ୍ଦା ହଉନି କିଲ ମଗରୁ ନଉଛୁ ଡାଲି ପଜା ପଇଡ ଭାସି ଯାଉଥିଲୁ ମଝି ନଈର ସାଉଁଟି ଆଣିଲି ତତେ ଏ ଟାକୁଆ ଗାଲରେ ମାସ ଲାଗିଛି ଜବାବ ଦଉଛୁ ମତେ ଛପର ଘରର ବତାଲା ବାଙ୍ଗିରି ଛପର ଘରର ବତା ଘଇତା ରୁଣ୍ଡେଇ କଲ ଘଇତା ଗାଁରେ ପଡିଛି କଥା ମାର ବୁଇତାଳୁକୁ ଗଲା ଭାଡି ତଳୁ ତୁ ବାଡିକି ଆସୁ ମୋ ଗୁଡ ତଳୁ ସେଇ ମାର ବୁଇତାଳୁ ଯିବ ଭାଡି ତଳକୁ ତୁ ଆସିବୁ ମୋ ଗୁଡ ତଳକୁ ଟିକି ମାଛ ମିନେଇ ମାଛ ମୁଁ କା ପତରରେ ଦେବି ଟିକି ମାଛ ମିନେଇ ମାଛ ମୁଁ କା ପତରରେ ଦେବି ନିଜ ଘଇତାକୁ କବାଡି କରି ତତେ ଘୁଡା ନାଚ ଶିଖେଇବି लो देई नानी सच्ची देइथिले चुना माछ त दुआर मोहरे अछिलो करणी माछर काटी तो माई बसुइतिला पलक उपरे भोर देइछि मुची तो बाड़ी पटे कुओला बांगिरी मो बाड़ी पटे कुओ 10 वर्ष ला घइता नाही कौटु आलुए पापला झियो नइरे चालछि सुआ 10 वर्ष ला घइता नथिला तारी कतरु डेंगा झियो हाँ ना लो दूधरे पहिला माछी लो बांगिरी दूधरे पहिला माछी सरू चूड़ा खाई घइता बच तोरी घइता एइटी अछि केलटा दादा रबड़ निच दीटा ये की होइबो बर मारी भी दिया कोनी पडिबो तांको पाइखाना घर हाँ ना लो तू एरो का पाइखाना घर पकाउछु ना लो हो देखिया केरा पाइखाना घर पकाउछु ल सुळु छटकी टुकी तू जाइथिलु सिनेमा देखि सिनेमा हॉल टुका माइला तू जाइलु तो साई अटकी छटका टोका तू जाइथिलु यात्रा देखा यात्रा रे बुडी माइले आखी तू आइल तो चढ़ी देखी कुओरे पहिला झांझ लबांगिरी कुओरे पहिला झांझ गाँ माई पे कथा होउछंदी तूटा कुआडे बांझ ए कुओरु पल्ला झांझ तोरी माई पर निपट माचर दी पर दिए संझ 10-5-15 बांगिरी 10-5-15 आज सजार घर को आसीबू पाप देबी मते रखिबू मंदर 20-5-25 आज रात रे जीबुरे टुका देखे देई मो ऑफिस छी चतुरी चतुरपण कल कुटा बजार रो छुआ जन के मोरी नार देललो तो जुगे बण त माई पबुची 17 बण कपाक चमालु मालु रे बेंगरा कपाक चमालु मालु तोर कुआडे जुडिए माई प गुटा को नेलाडी भालू मो माई प भालू नदिला तुम सब देखुतल हां ना तुम यार सब तो गुण कइमी की गुण कइबले तो गुण कइम बा की कइबले मारो छोट चिकन अंडीरा ताको नाई कली मागुर निसिया घोइता ताको छाडी देली पान खाउदबु पचा छेप काडुदबु पचा पइड बाजी जाउतलु मजी रही कालिया बुधा कालिका पकरे पड़ी मुझे जा बाडरे नाउ तो सका दिदर चुली की जाऊ एडे दियाटा सेडे दियाटा चिनी न पारिली सत्ते हाथ धरी तोर बा एइतिली बाडी की अड्डी ऐसे देखाउछु मते जाई फुल तू यार ढग शिखिछु ना लो ल तू मते चिनिन ल मु पूरा करी देमी गेललो कौन ने देखे ल कहूची सुने ल बाप बाड़ी खिया जा कला झियो तो ताटू बळी गला झियो मन तो छन बा हेबा पई भारी उछन नुआ चादर नुआ बेले भारी आदर पुरुना बाट पुरुना प्रेमिक मुहर कट आलोचन की फटापन की बेंडिया देखिले पडु चमक अदा माई प दक्षिणी गाई पछ माई प बरत नाई फटाको पटा करंजा पटा पड़ी गला दुआरे तो आर बरस को अनेइता कुलरे धरि एई रंग गुटे पापला छुआरे लो होबे ना को दादा होबलो चेष्टा कर एकदा सिकली दुआ तो सिकली कर्म रे नाही घोइता एकदा सिकली दुआ तो सिकली कर्म रे नाही घोइता आरगा ना को दातो देखि कोन कहिला
ଆର ଗାଦି ପୁଆ ପାଖରେ ଶୋଇଥା लो एडाळ भांगिली सेडाळ भांगिली शिशु काट कली पानिया लो एडाळ भांगिली सेडाळ भांगिली शिशु काट कली पानिया लो रांड सभा काही मन मन भाबी स्कूल होच कोनिया लो माडी आसिली लगाबती आजी राती रे हबु तू माई कुची लो मुहे भी जदी माई कुती फोड़े कमर देबी मोती